पारुथिबे मु आसी केउझर सान घागरा पहुँची जाइए। आउ प्लेसटा देखो बहुत बढ़िया लगुच प्लेसटा। आउ पानी भितर जो आम शिव मूर्ति की बसई देते तो सेटा आहरी बढ़िया लगुच बेटर लगुच सान घागरार। आ झरणाटा भी बहुत बढ़िया लगुच। ये बहुत ओल्ड फिल्म आम ओडिया बहुत शूटिंग होती तो मुझे देखिकी बहुत खुशी हो गली। बट पानी पाखक झरणा पाखक आमको छाड़देले कहले से जापरें तो मना है जावाक। तो मो चैनलटा सब्सक्राइब करूँ। फुल डिटेल्स देखा चाहूँ जदि सान घागरार सब्सक्राइब कर रखुँ।